जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। आज हमन आप मन ला दिखाए बर आए हवन गिरौदपुरी के वो पावन जगह, जेला जोंक नदी के नाम से जाने जाथे। अउ ये जोंक नदी जो हवय, वो ह ये क्षेत्र के सबसे प्रसिद्ध नदी हवय। अउ ये जोंक नदी के भीतर में आप देख सकत हव हाथी पथरा, जे ह गिरौदपुरी के एक पहचान हवय, जे ह पथरा हाथी बने हवय। अउ एकर स्वरूप ला कुछ असामाजिक तत्व मन के द्वारा एला तोड़ दे गे हवय। पहिली ह एकर से अउ बहुत सुंदर दिखत रहिस हे, अउ पूरा हाथी के ही आकार में रहिस हे, लेकिन एला बारूद वारूद लगा के तोड़ दिस, जेकर से एकर स्वरूप ह कुछ बदल गे हवय। अउ ये हवय जोंक नदी, जे ह सोना निकाले के काम करथे। इहाँ एती के आसपास के रहवासी मन ह ये जोंक नदी में सोना निकलथे। आप मन कभी भी आहा त किनारे किनारे में महिला मन ला चन्नी लेके छानत देख ले हव। सोना खान के नीचे में हवय अउ सोना खान ला सोना के लिए प्रसिद्ध माने जाथे। अउ इही बीच से गुजरथे जोंक नदी, तेकर सेती ये नदी के भीतर में भी रेती से सोना निकाले जाथे। अब ये ह आगे जाके महानदी में मिल जाथे। देख सकत हव, ये पथरा ह बिल्कुल हाथी के ही आकार में दिखथे। अब एकर आसपास के जो ये जगह हवय, ओमा दर्शन करइया दर्शनार्थी मन आथे, रुकथे अउ भोजन के व्यवस्था वगैरह सब इही जगह में होथे। अउ ये जगह के जो दुकान हवय, ओमन ह परमानेंट चलत रहिथे। अउ ये आप देख सकत हव, जोड़ा जैतखाम गड़े हवय ये जगह में। अउ जब भी गिरौदपुरी आथन मैं खुद, अउ आप मन भी आहव, त जोंक नदी में नहाए से अउ एकर आसपास के जो वातावरण हे, वो ह मन ला बहुत शांति देथे, काबर कि चारों तरफ जंगल से घिरे हुए क्षेत्र हवय, तेकर सेती इहाँ बहुत शांति रहिथे अउ मन ला बहुत सुकून मिलथे ए जगह में।